सुमन कॉफी पीला। सुमन, सुमन, हे भगवान, ई का कर लेलू तू? सुमन, अरे उठा बेटा उठा। सुमन, सुमन, उठा सुमन। ई का कर लेलू तू? ई का कर लेलू? हेलो, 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 डॉक्टर। अब भाई सब ठीक बा, रउआ के घबराए के जरूरत ना बा। जितना भी दवाई रहे हम इनकरा के दे देले बानी। अब आप चिंता मत करी। अगर कोनो तकलीफ हुई तो रउआ हमके कॉल करी। ठीक बा। के होखी इस बखत? शायद पुलिस हुई। का? पुलिस? काहे की सुसाइड अटेम्प्ट के केस है, यही खातिर हम उनकरा के बुलौले बानी। सॉरी, ये हमारी ड्यूटी है। जिंदगी में कई उतार चढ़ाव आवेले, लेकिन उनकर सामना करे के बजाय जीवन के लीला के खत्म कर लेलस का यही एक समाधान है। नमस्कार दोस्त लोग, हम प्रतीक जोशी पुलिस FIR के ई एपिसोड में हम रउआ लोग के स्वागत करतानी। आखिर वो का वजह रहे जौन वजह से ई लड़की आत्महत्या करे पे मजबूर हो गई। ई घटना के तय तक पहुंचे के खातिर आई चली उत्तर प्रदेश के एगो शहर में, अलीगढ़ में। ओके इंस्पेक्टर, हम निकला तानी। हमारी ड्यूटी यहीं तक रहे। ओके डॉक्टर साहब, गुड जॉब। थैंक यू। ये तो हमारा फर्ज रहे इंस्पेक्टर। और आप दवाई याद से लेते रहिए। अगर कोनो भी तकलीफ हुई तो हमके कॉल करी। ओके बाय। अच्छा मैडम, ये बताई कि रउआ के हस्बैंड कहाँ बानी? इंस्पेक्टर साहब, हमार बेटा बिजनेस के सिलसिले में 1.5 महीना से बाहर गइल बा। ओके। रउआ हमके ई बताई एग्जैक्टली रउआ के साथ का भइल? देखी रउआ डरी मत, रउआ के हिफाजत हमार जिम्मेदारी बा। लेकिन एक बात कही, बुरा मत मनिहा, तोहार बेटा के शादी के 6 साल हो गइल बा। तहार बहू के पैर भारी ना भइल अब तक। हम तो कहत बानी कि तहार बहू में ही कोई दोष बा। अपन शर्मा जी बानी ना, उनकार बहू के भी कुछो ना होकत रहे। उ लोग एक चमत्कारी बाबा के पास गइलन और उनकर बहू के पैर भारी हो गइल। अच्छा, तू एक काम करा, सुमन के भी वहीं लेके जा। अगर भगवान चाहिए तो सुमन के भी गोद हरा भरा हो जाए। हमरा के इन सब पे भरोसा नहीं खे, बाकी अगर भगवान चाहिए तो ओकर गोद हरा भरा हो जाए। ऊपर वाला ही तो बाबा के पास जाए के रास्ता दिखैले बाड़न। तो हमार बात माना, सुमन के वहीं लेके जा। ठीक बा, हम ओकरा से बात करब। अरे बहू, काहे इतना अपसेट बाड़ू? अरे बेटा, लोगों के तो काम बा कहे के, ऐसे तू अपसेट रहबू तो कैसे चली? सुन, अरे वो मंजू भाभी बाड़ी ना, वो बतावत रही एक चमत्कारी बाबा के बारे में। अरे वैसे ना, वो हमने डॉक्टर के दिखैले बानी ना। हाँ, तो एक बार चमत्कारी बाबा के पास भी चल लेवल जाए, शायद तो हर गोद भर जाए। हाँ? बाबा प्रणाम। सुखी रहा सखी। ये हमार बहू बा। एकर शादी के 6 साल हो गए, बाकी एकर गोद अभी तक नहीं भरल। जौन खुशी से तू आयल बाड़ू, वो मनोकामना तोहार जरूर पूरी हुई। तोहार सारा कष्ट दूर हो जाई। तोहरा के संतान प्राप्ति अवश्य हुई सखी। का नाम बा तोहार? जी सुमन। आपके पति कहाँ बाड़े? जी वो कुछ काम से बाहर गइल बाड़े। तो ठीक बा, 9 दिन के बाद आ जाइहा। जी
वो रात के आपके यहाँ ही रुके के पड़ी। बाबा आपके शुद्धिकरण करी हैं। यहाँ से जाए के बाद 2 दिन के भीतर भीतर अपन पति से संबंध बनाए के पड़ी। बाबा जी के कृपा भइल तो आपके संतान की प्राप्ति अवश्य होगी। जी प्रणाम बाबा। बाबा बाबा हमके बचा ले बाबा। बाबा बाबा के लीला परंपार बाबा के लीला परंपार जय हो बाबा बाबा की हमारा रक्षा जय हो बाबा की बाबा हमारा रक्षा बाबा बाबा जय हो बाबा जय हो की बाबा जय हो बाबा जय हो की बाबा जय हो बाबा की जय हो बाबा की जय हो बाबा जय हो बाबा बाबा के की लीला परंपार बाबा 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 हमारा रक्षा करिए बाबा हमारा जय रक्षा हो बाबा की जय हो बाबा की जय हो बाबा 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 जय हो बाबा की जय हो बाबा की जय हो जय हो बाबा की जय हो बाबा की जय हो बाबा बाबा की जय हो बाबा की शांति शांति शांति। भक्तगण, अब हमार रात के साधना के समय हो गइल बा। रउआ लोग कृपा करके प्रस्थान करी। जाई। जय हो जय हो जय हो। तोहार हस्बैंड ना आइलन? जी नहीं, कल आई है। आज रात बाबा आपके शुद्धिकरण करी है। आप बाहर बैठ के प्रतीक्षा कर सकेनी। कल सुबह इनका लेके जा सकेनी। इला खाला खाला खा ली। देखी सुमन के शुद्धिकरण चलत बा। ओकरा में थोड़ा टाइम लगी। आपके इंतजार करे के पड़ी। ठीक बा।
एक बच्चा के चाह में सुमन और ओकर परिवार ई कदर अंधा हो गए रहे कि ऊ लोग अंधविश्वास के जाल में फंस गए। सुमन अपना सास के लेकर एगो ढोंगी बाबा के पास पहुंच गई और वहीजा पे जौन भइल ऊ सुमन के जिंदगी और इज्जत दोनों को तबाह कर देलस। ई बात सुमन के पता तक न रहे कि ऊ रात बंद कमरे में शुद्धिकरण के नाम पर ओकरा साथ का भइल। का सुमन ई सच जान पाई? का ढोंगी बाबा के सच सबके सामने आ पाई? या फिर कहानी में एगो नया मोड़ आई? आई देखल जाओ आगे। एक एक दिन करके 1 महीना बीत गई दिनेश। और कितना दिन अपन बीवी से कोई दूर रहेला का? अब बहुत हो गए। प्लीज रउआ आ जाए। प्लीज कोशिश करी जल्दी आवे के। हाँ, मम्मी जी से बात करावत है। हाँ ठीक बा, अब कोई बहाना ना चली, बस जल्दी आ जाए रुआ। ली मम्मी से बात करी। मम्मी जी, दिनेश। हेलो बेटा, कैसन बाड़ा तू? हमनी तोहरा के बहुत मिस करत बानी, बस जल्दी से आ जा, बहुत याद आत बा तोहार। ओके बेटा, ओके। हाँ ठीक बा। घबराई ना मैडम, रहुआ के खातिर एगो खुशखबरी है। सुमन माँ बने वाली बा। का? जी सुमन बेटा, अपन ख्याल रखिए, अपन ख्याल रखिए। हमार कोनो जरूरत हुई तो फोन कर दिया। अब हम चलत तानी। पौधा के पानी उनी दे दिया और आंगन के साफ सफाई कर लिया, ठीक बा? मीरा जी, हमरा के बाबा जी से मिले के बा। बाबा जी अभी आराम करत बानी। का बात बा बताई? मीरा जी, हम प्रेग्नेंट बानी। ये तो खुशी के बात बा। कोई खुशी के बात नहीं खे। मतलब जब हम अपन पति से मिलली ही नहीं तो ये बच्चा कैसा? आखिर औरत का भइल रहे हमारे साथ? पर आप तो कहले रही कि आपके पति 2 दिन के बाद आ जी। हाँ कहले रही, बट उनकरा कोई अर्जेंट काम आ गई, यही सो ना आ पैलन। मीरा जी, जरूर उस रात हमरा साथ कुछ भइल बा, प्लीज हमरा के बताई। देखी, आप हमारा आश्रम के बदनाम करत बानी। आपके सामने हम दरवाजा बाहर से बंद कैले रही, फिर अंदर कोई कैसे आ सकेला? रहुआ अपन जगह सही बानी, तो फिर हमार बहू प्रेग्नेंट भइल कैसे? देखी, जरूर डॉक्टर के कोई गलत फहमी भइल बा। फिर भी हम एक बार बाबा जी से बात करके आपके मिला देत बानी। जी बा जी। बाबा जी आपके बुलेले बाड़न। बाबा जी, पिछले 1.5 महीने से हमार पति हमरा साथ नहीं खन, फिर हम प्रेग्नेंट कैसे हो सकली? तोहरा के कोनो गलत फहमी भइल बा सखी, कोनो घबराए की बात ना बा। बिल्कुल चिंता मत करा, ई बबूती ला और एकरा के खा ला, तो खुद ब खुद ठीक हो जाए। नहीं, हम ही नहीं खा सकी। मम्मी जी, ई खाए से हमार सर दुखे लागेला। नहीं, हम नहीं खाई। आप बाबा जी के अपमान करत बानी। कुछ ना होखी, खा ले बेटा, हम बानी ना।
अब रउआ लोग जाई, सब ठीक हो जाई तोहरा साथे। शांति से जाई। माँ जी का भइल? काहे रोत बाड़ू? हाँ का भइल? हाँ हाँ बोला का भइल? तू काहे रोत बाड़ू? बोला ना। मम्मी जी हमरा पीरियड्स आ गई। ई कैसे? हाँ ई कैसे भइल? हमरा वैसे कहले रही ना कि वो विभूति में कुछ मिला के देवेलन। चुप हो जा बेटा, हम पुलिस स्टेशन भी जाइब और पुलिस कंप्लेन भी करब। जा अपन रूम में आराम कर, हम कॉफी लेके आवत बानी। जा रो मत, जा जा आराम कर ला, जा आराम कर, हम कॉफी लेके आवत बानी। अच्छा तो ये बात बा। सुमन जी रउआ टेंशन मत ली, रउआ के इंसाफ जरूर मिली। सॉरी बट रउआ के आगे के कार्रवाई के खातिर पुलिस स्टेशन आवे के पड़ी। अब हम चलत आनी। थैंक यू। नागेश जी सर बोली। पता लगा वा नया बाबा के आयल बा मार्केट में। ओके सर। ठीक बा। साला ई कैसन बात करता इंस्पेक्टर साहब? का हमके देख के लागेला कि हम ऐसन वैसन कुछ कर सके नहीं? अगर रउआ के शक होखत बा तो हमार मेडिकल टेस्ट करवा ली। वो तो हम करवा ही ले हब। वैसे हमके फिलहाल रहुआ के आश्रम के तलाशी लेवे के बा। वारंट लाइल बाड़ा? बिना वारंट हमार भक्त तोरा के 1 इंच भी अंदर ना घुसे दी हैं। और वैसे भी इंस्पेक्टर हमार ऊपर तक पहुँच बा। वो तो हम जनबे करेंगे। हेलो नागेश, हमार बात ध्यान से सुनो, ठीक बा? ई बारे में केहू के भी पता न चले के चाहिए, समझ गेला? ऐसन ढोंगी बाबाओं की पहुंच बहुत ऊपर तक हो खेला। इनकर गुनाहों के खिलाफ कोनो सबूत भी ना हो खेला और जल्दी से इनकर खिलाफ कोनो गवाह भी ना मिलेला। पर का पुलिस उ ढोंगी बाबा के पकड़ पाई या फिर कोनो सबूत ना मिले के वजह से इहो बच के निकल जाई? आई देखल जाओ आगे। प्रणाम बाबा। बाबा ये हमार धर्म पत्नी है। हमके 4 साल हो गए बा शादी करे, अभी तक कोनो बच्चा ना भइल। बहुत परेशान बानी हम बाबा, हमके बच्चा चाहिए। एकरा खातिर घोर तपस्या करे के पड़ी। हम तैयार बानी। एकार शुद्धिकरण करे के पड़ी और एकर बाद दोनों के एक रात खातिर यहीं रुके के पड़ी। हमनी तैयार बानी, लेकिन अलग अलग कमरा में। हैं? हम बच्चा के खातिर कुछ भी कर सकेनी। यहाँ से जाए के बाद 2 दिन के अंदर अंदर आप दोनों के संबंध बनाए के पड़ी। और बाबा के कृपा हुई तो जल्दी ही आपके पुत्र रत्न के प्राप्ति हुई। प्रणाम बाबा। बाबा की जय। बाबा की जय हो। एकरा खातिर हमकी कब आवे के पड़ी? अगले हफ्ते आ जाएं। हम बहुत दूर से आयल बानी, तो जौन भी करे के बा आजे कर दी।
इसे एकरा बाबा के नाम लेकर खा ला। हाँ खा ले बेटा। हमरा के एका होखत बा। बाबा के विभूति के असर होखत बा बेटा। साला ढोंगी उठ उठ, कहा था नहीं खड़ा हो जो, उठ उठ। ई सब कहा? साले पुलिस कितना बेवकूफ समझा ताड़ा। अरे हम तो शुद्धिकरण करत रहनी। शुद्धिकरण? तोहार शुद्धिकरण तो हम करब थाने में। एकरा बाबा के नाम लेके खा ला। जी खा ले बेटा। जी गुड जॉब प्रज्ञा। थैंक यू सर। और तू चल चला हमारे साथ। इंस्पेक्टर चला चौकी थाने बहुत में। महंगा पड़ी हमके पकड़ब। हाँ अरे ए, तनी चल। आराम से पकड़ा। दोस्त लोग, आज दुनिया चांद पे पहुंच चुकल बा। हमनी 21वीं सदी में जी रहल बानी, लेकिन हमनी के आजो इतना अंधविश्वासी बानी। हमनी के आंख के आगे अंधविश्वास के ऐसन पर्दा पड़ल बा जकरा वजह से हमनी ऐसन ढोंगी बाबाओं के जाल में फंस जाइला। ऐसने कुछ सुमन के साथों भी भइल, लेकिन का एकरा खातिर सुमन अकेले ही जिम्मेदार बा, या फिर ओकर सासू माँ भी, या फिर ऊ पड़ोसन जकरा बात पे अंधा भरोसा करके सुमन के साथ सुमन के ऊ ढोंगी बाबा के पास लेके गइल। दोस्तों, मेडिकल साइंस आज बहुत ज्यादा तरक्की कर ले बा। आज हर एक बीमारी के इलाज संभव बा। अगर रउआ के या केहू और के ऐसन कोनो बीमारी बा तो डॉक्टर के लगे जाई, ना कि ऐसन ढोंगी बाबाओं के लगे। ना खुद जाई और ना लोगन के जाए के सलाह दी। ऐसने सनसनीखेज कहानी के देखे के खातिर हमार चैनल SCPL के सब्सक्राइब करब ना भूली। और दोस्त लोग, आज के हमार एपिसोड आपके कैसन लगी ई हमके कमेंट बॉक्स में लिख के जरूर बताई। हम प्रदीप जोशी पुलिस FIR के ई एपिसोड से हम रउआ लोग से विदा लेतानी। मिलतानी अगला एपिसोड में। जय हिंद।